मोज़िज़ साथियों अस्सलाम वालेकुम। आउं हुसैन अब्बास। सिंध में इलेक्शन जूं तैयारियूं ज़ोर शोर सां जारी आहिनि ऐं पीर साहब पगारा जी क़यादत में JDA हिकिड़ो मज़बूत इतिहाद ऐं पार्टी जी शक्ल में सिंध जे माण्हुनि जी नुमाइंदगी करण जे लाइ तयारु आहे ऐं इंशाअल्लाह ताला ईंदड़ गवर्नमेंट जेका आहे सा पीर साहब पगारा जी क़यादत में ज़रूरु ठहंदी। सिंध में पीपल्स पार्टीअ 15 साल जेका उनजो को कारो दौर गुज़रियो आहे ऐं माण्हू पीपल्स पार्टी में जेके भोतार वञण जे लाइ सॼो ॾींहुं परेशान आहे। अॼु उन पीपल्स पार्टी में अंदर खाने ख़ुदि पीपल्स पार्टी वॾे बहरान जो शिकार थी वई आहे। पीउ पुट जा इख़्तिलाफ़ त अॻे ई हुआ ऐं उहे मौजूदु आहिनि, पर हाणे मोहतरमा फरियाल टालपुर साहिबा जा बि इख़्तिलाफ़ साम्हूं अचनि पिया ऐं पीपल्स पार्टी 3 धड़नि में विराइजी चुकी आहे। अमलनि तौरु जेके कैंडिडेट्स आहिनि उन्हनि जी अञा ताईं जेका आहे सा हिन महिल ताईं उन्हनि जी चूंड न थी सघी आहे, छाकाणि त हिकिड़ो ग्रुप बिलावल भुट्टो ज़रदारी साहिब जो आहे, हिकिड़ो ग्रुप मोहतरम आसिफ अली ज़रदारी साहिब जो आहे, हिकिड़ो ग्रुप मोहतरम फरियाल टालपुर साहिबा जो आहे। हाणे छा थियो आहे त हर ग्रुप चाहे थो त मुंहिंजा माण्हू जेके आहिनि उन्हनि खे टिकेटूं मिलनि ऐं टिकेटुनि जे मामले ते बहरहाल वॾो गोड़ आहे ऐं हिन महिल ताईं उन्हनि जी जेको आहे सो चूंड न थी सघी आहे। फरियाल टालपुर साहिबा सिंध जे 4 खां 5 ज़िलनि जे अंदरि मुकमल तौर ते पंहिंजा कैंडिडेट्स आणणु चाहे थी ऐं साॻियनि ज़िलनि में बिलावल भुट्टो ज़रदारी साहिब बि पंहिंजा कैंडिडेट्स आणणु चाहे थो, पर वॾो ज़रदारी साहिब चाहे थो त सॼी सिंध में मुंहिंजा कैंडिडेट्स हुजणु खपनि। हाणे ॾिसिजे त इहो मामिलो कीअं थिए थो। बहरहाल पीपल्स पार्टी जे रंधिणे में हिकिड़ो वॾो रोलो आहे। ॿिए तरफ़ JDA जी क़यादत जेका आहे उहा सॼी सिंध में जलसा करे पई, सॼी सिंध में JDA में माण्हू शरीक थियनि पिया, सॼी सिंध में साईं सदरुद्दीन राशिदी साहिब जेको आहे उहो क़यादत करे पियो ऐं पीर साहब पगारा जेको आहे उहो सॼे ने सिंध जे मसइलनि मामलनि पार्टी क़यादत जेको बि आहिनि उन्हनि खे मैनेज कनि पिया। सिंध में जेकॾहिं सिंध जे माण्हुनि खे सबक़ु हासिलु करिणो आहे ऐं का डेवलपमेंट ॾिसणी आहे, का पंहिंजे औलाद पंहिंजे ॿारनि ऐं पंहिंजे स्कूलनि ऐं इस्पतालुनि खे सुधारणो आहे त पोइ JDA खे वोट ॾियणो पवंदो ऐं पीर साहब पगारा जी क़यादत में इंशाअल्लाह सिंध तरक़ी कंदी, ज़रूरु कंदी ऐं पीपल्स पार्टी जो कारो दौर पंहिंजे पुॼाणीअ ते पहुतो आहे। गिरती हुई दीवार को एक धक्का और दो।